इधर एक दू दिन से हम कुछ न कुछ बनिए जाइयो, कहियो कुछ कहियो कुछ। आज बन गेलियो जज, पहुंच गेलियो इंटर विद्यालय ओहारी के खेल मैदान पर। वहां हो रोल बालिका वर्ग के कबड्डी नेहरू युवा केंद्र द्वारा प्रखंड स्तरीय है। बहुत अच्छा कबड्डी चल रहा है, प्लेयर भी है, कुछ जिला स्तरीय भी है। बहुत अच्छा सब खेल रहे बुतरू बाल देखे वाला देखो दे पटक दल के जा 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 बच गए बच गए आउट हो गए। लेकिन देखो बहुत एकदम हले और सबसे ज्यादा है एक्साइटेड अगर दिख रहा खेल ने तो रीमा कुमार एकदम लग रहा कखने मट्टी में आ बच गए। इसी तरह हो रहा चलो कोई अच्छा कभी ई टीम कभी वो टीम के पॉइंट बढ़ रहा। एने प्रेम सिन्हा और आनंद कुमार आनंद जी रेफरी के भूमिका में हलखी, दोनों खेला रहा खेल बहुत अच्छा, भीड़ भाड़ भी अच्छे लग गए। ओकर बाद खत्म होले तो देखो प्राचार्य महोदय डॉक्टर नागेंद्र उपाध्याय द्वारा मेडल पहनावल गए सब उतरुअन के, सब ऐसे बारी बारी से पहनलखी। देखो रेखा मैडम पहना रही है मेडल, सब बुतरू के मेडल सब मैडम द्वारा विनीता प्रिया आ रही ना मेडल पहनावे ले। देखो मेडल पहना रही विनीता, खूब बुतरू ताली गड़गड़ा के बजेल के। दिलीप सर देखो पहनलखी मेडल। ओकर बाद आ गेलखी सुनीता मैडम, देखो पहनलखी सुनीता मैडम पहनलखी, जूली मैडम पहनलखी, सब मैडम बारी बारी से एकदम सब बुतरू के। देखो प्रेम सिन्हा जी एहो एकदम हंसते हुए एकदम पूरा दाढ़ी रख ले की एकदम पूरा अच्छा लगो है, दाढ़िया बहुत सुंदर लगो है। असल में दुबरा पलात में आदमी के दाढ़ी अच्छा लगबे करो है। अब देखो हम दे रही अतिथि सम्मान नागेंद्र उपाध्याय जी के, ओकर बाद एम्पायर महोदय के भी गेलखी रेफरी उनको देवल गेले। ओकर बाद जे उप विजेता टीम हले ओकरा पहले शील्डवा मिलले। सब देखो पूरा एकदम एक्साइटेड है बुतरुअन, एकदम खुश है एकदम शील्डवा जो जीतले। कोई भी जीते के बाद अब देखो विजेता टीम के मिल रहे शील्ड, सबको फोटो खिंचा रखिया बारी बारी से। देखो सब उतरुअन खुश एकदम, चेहरा पर एकदम चमनिया मुस्कान। फिर देखो सबके ग्रुपिंग फोटो हले और दोनों कैप्टन अपन अपन शील्ड लेके प्रदर्शित कैलखी, सबके देखलखी। ऐसा नहीं सब ताली बजले और बाद चल गलो सेल्फी के दौर। सब सेल्फी, सब प्रतिभागी एक साथ सेल्फी, शील्ड के साथ सेल्फी लगले मारे के सेल्फी ले लेके सब किजन की करथी वो शील्डवा घरे ले चल जी की। और बाद नागेंद्र उपाध्याय सबके संबोधित कैलखी। अब भीड़वा के अंदाजा एकरे से लगा लो कि गड़िया पर देखो बाप रे बाप कतना बुतरू है, बिना डर भय के कखने गिरते बजड़ते गोढ़ा टूटते। खेला ओकरा खत्म होलो, हम सब मोटरसाइकिल से चल दिलियो घर। 4 आदमी 5 आदमी मिलके गेलियल करावे चल अली घर।